विष्णु, विष्णु। हाँ भाभी। उसने बुला एक बार। मोनिका, भाभी बोल रही है। हाँ जी। मोनिका, जो थमने ब्याह कर लिया ना, वो तो ठीक सै, लेकिन जो तन्ने जींस जांस पहर राखी ना, इन्हें ना पहरा कर इब, क्योंकि अपन बाहर ने भी जाणा पड़ जा, प्लाट में भी जाणा पड़ जा, और खेत खात में भी जाणा पड़ जा। आप होती कौन है मुझे जज करने वाली? मेरी पसंद है और मेरी लाइफ है, मेरा जो मन चाहेगा वो मैं वो पहनूंगी। ये बहुआं के शोभा ना दिया करे, छोई छाई तो फिर भी पहर लिया करे ये। और रही बात उसकी, तेरे घर में जेठ रह है, उन्हें बिल्कुल ही पसंद कोनी ये पहरणा। एक बात बताइए, मैं जेठ की शादी करके आई हूँ या इनकी? तो साड़ी पहरण में के जा, मैंने आज गलत तो कह दिया है, आज के बाद बोल मत जाना, समझा दो इन्हें। विष्णु। हाँ भाभी। थने थारे भाई का बेरा कोनी? भाभी, या तो आम बात है आजकल, जींस जांस पहर लिया करे। फिर तो एक घर में मुश्किल पार पड़ेगी। भाभी। हाँ संदीप। चाय कोनी बनाई है लगे। हाँ, चल। मोनिका, मैं झाड़ू काढूं हूँ, एक काम करो, तुम सब खातर चाय बना दो। मैं और चाय बना दूं? के हो गया? काइंडली your information, आपकी जानकारी के लिए मैं बता दूं, मैंने कभी अपने घर में चाय का कप नहीं उठाया है। नौकर आगे पीछे ऐसे घूमते हैं मेरे, आगे से सोच समझ के बोलना। बात सुणे, ये अंग्रेजी कट्टण ने रहण दे, ठीक सै? मेरी भाभी के आगे न्यू क्यूकर बोलण लाग रही है तू, अपनी औकात में रहिए। तुम मुझे औकात बताओगे? तुम बताओगे? तुम्हारी हाइट देखी है? लेवल देखो अपना। लेवल ना क्यों रे हमारे? तन्ने शर्म आवे है बोलतियां, तेरा देवर लागे है। ऐसे देवर 36 घूमते हैं। राह चलते को देवर कह दूंगी ना, वो भी देवर बन जाएंगे। अब नहीं बेरा, हाँ, तू पढ़ी लिखी है। समझा के रखो इसे। समझ तो तू जा। आज तो बोल दिया है। नीचे ने। 2 दिन आए होए तने, ठीक सै? भाभी, क्यों भोंके हो, क्या हो रहा है? खच्चा मंडोरा मारा छिट्टम छिट। वो काम कर रखा है इसने तो। गाली किसको देता है? इसका गला छोड़, छोड़ इसका गला। गला कोनी पकड़न दूं, ठीक सै? आज तक मेरी भाभी ने भी थप्पड़ कोनी मारा था, तन्ने गला पकड़ लिया। जिसके ब्याही आ रही है ना, उसका गला पकड़िए। तुम्हारी तो मैं ऐसा काम करूंगी, देख लेना तुम। क्या करेगी? हम बोलते ना तो नू ना, ऐसा फायदा ना ठावे। क्यूकर ठाडू बोले रे तू? हैं? ठाडू हम बोला हाँ। ए, भाभी के आगे बोलना री, इन्हें कोनी कहंदा तू। तो भाभी तो या बरोबर की है, या तेरी के लागे, तेरी भाभी को लगदी के? नू बोलेगी तो मैं भाभी भूभी कोनी, ठीक सै? नू बोलेगी? इज्जत करो, इज्जत तो बोलांगे। तुम इसीलिए लेके आए थे क्या मुझे? तुम्हारे सामने मेरी कितनी बेइज्जती हो रही है। वो अलग है, या भी भाभी होगी अर या भी होगी, दिन रात का फर्क है, ठीक सै? हैं? नासां में बांगड़ दे दिया बात हमने तो। किते कुआं जोहड़ देख के मर जा। भाभी की इसकी तुलना करे तू। अरे, या इसका बराबर भी कोनी। ठीक है, इसके पैरां की धूल का बराबर भी कोनी। अरे फिर भी तू इसके मेरे ले ला रहा। लेकिन मैं सोच ले, दिल में हाथ धर के देख। कौन भाभी भी करा के देवरां खातर इतना, जितना इसने करया? तेरा हो लिया, तेरे ही पीछे धरूंगा मैं। मन्ने लेक्चर वेक्चर की जरूरत कोनी। उसको क्यों बोल रहे हो? मैंने देख ली तुम्हारी औकात कितनी है। इतनी सी भी नहीं चलती तुम्हारी इस घर में, और मैं इस घर में 1 मिनट भी नहीं रह सकती। तुम्हें रहना है, रहो। तो रुक तो तू। हाँ, जा विष्णु, जा, इस घर में थारी कोई जगह कोन्या, जा सको हो। नूकर चला जा, नूकर चला जा। और ढोल ढाल बजा दे, हाँ। ढोल ढाल नहीं, मेरे भाई, घणा बोले तू। हिस्सा लूंगा बरोबर का, और मेरा हिस्सा बेच के जब जाऊंगा मैं। कदे स्याणा बनता हो, चले जा। अच्छा? हिस्सा चाहिए लगे? हिस्सा लूंगा। यो कोनी बोलता, या बोलण लाग रही है। ना, थमने कह दिया 1 मिनट में जा, नू थोड़ी चला जाऊंगा। और आण दे लाट साहब ने, बरोबर का हिस्सा लूंगा। देख, लाट साहब कहने लग गया। भाई ना आजकल यो करण लग गया, लाट साहब बनाण लग गया। अरे बड्डी भाभी माँ समान है और बड्डा भाई बाप समान है, ठीक सै? इतना प्यार किसे ने कोनी दिया, ना बोलो जितना तेरा घर में मिला था रे। ना जी, पूरा गाम में देख ले तू, आती के रिकॉर्ड है, सब लोग हैं, इनने ये बालक पाल दिए। इसके दो थप्पड़ मार के चुप नहीं कर सकते तुम? एक मिनट, क्या हुआ भाई? हैं? सौतेला भाई है मेरा, ठीक सै, कोई सागी भाई कोनी भाई। भाई तू समझदा होगा, मैं कोनी समझदा सौतेला। ठीक। इसतै पहला भाभी एक बात कह दी हूँ, घर तै बाहर है, पाँव जब टेकूंगा, मन्ने मेरा हिस्सा मिल जाएगा। आओ तो इतनी बड़ी बड़ी बात मारने लग गया। कह दी, कह दी। आ जाओ उनका। सही कह संदीप, यो कोनी बोलता, बोलै तो या है। भाभी, जब पढ़े लिखे से हो ना, तो मैं अनपढ़े ठीक हूँ, अनपढ़े ठीक हूँ भाभी। मेरे घर कै किसकी नजर लाग गई? अरे यार, यो के करण लग रही है तू? क्या हो गया? हुआ के, यो गाम है, शहर कोन्या, नू हांडण लग रही छत पे, लोग देखेंगे, के कहेंगे? यार, तुम्हें हो क्या गया है? एक नीचे तुम्हारा भाई, तुम्हारी भाभी, सिर में दर्द कर देते मुझे। गाम है, गाम है, गाम है, क्या होता है गाम? तो यार, कुछ समझा कर तू। लिसन, तुमने मुझे क्या बोला था कि तुम अपनी मर्जी की लाइफ जी सकती हो। मेरा दम घुटता है यहाँ पर, इसलिए मैं ऊपर आई हूँ। तो दम घुटा है, वो भी इलाज हो जाएगा, लेकिन मैं तेरे आगै हाथ जोड़ूं, तू छत पर ना हांडे। मुझे नहीं जाना, जाओ तुम यहाँ से। ओ, ये के ले रखे हैं तने? के पसंद आवें तने, ये बता। शर्म हो रहा हमने तो इन गाम में ये पाए दुकान पे। अरे तौलिए तालिए तो ढंग के अच्छे लागे, ये म्हारे पे ये अच्छे लागेंगे? कोई बयानी कानी जाओ जब ले आइए भाई। अरे कड़े गई तेरे भाभी? वहाँ आएगी। पानी पुनी लिया ने? पानी ले आऊं। रेडे काम हो जाए। कौन काम ला रही होगी? काम के ला रही, उस तो बात लग रही होगी करने। ये बात ठीक है। ले। ले, पानी पीओ के? मैं तो पिया था ये। ठीक सै। तेरे को क्या, नू क्यों हो रही है? किमे ना। हैं? कुछ भी ना होया। के बात होगी? कुछ भी ना, छोटी मोटी बात होती रहे घर में। छोटी मोटी म्हारे घर में कदे होई तो कोनी कदे। आज किस तरह होगी भाई? यही बोलने लग गई भाई। के बात होगी? कुछ कोनी कह दी ना, होंदी रहे छोटी मोटी बात तो। ये भी हम छोटी मोटी बातों में भी शामिल कोनी हो सकते, बड्डियां भी कोनी करते हमने और छोटियां भी कोनी हो सकते, हैं? यो के था? विष्णु? खड़े हो, इसने बैठने दे। उरा। ना, ना, उरा। बैठ जा विष्णु। एक बात बता। हाँ। क्यों मेरी इज्जत का जनाजा निकलवा रखा है भाई तने? मन्ने के करवा दी? अरे यो के कर रखा था? इस बोड़िया ने तू समझा कोनी सकता के? अरे यो गाम सै, ये जींस जांस पहरी हांडण लग रही। भाई रिवाज है तो आजकल सारे पहरे हैं, गाम देख ले चाहे शहर देख ले। कुआं में पड़ेंगे भाई लोग तो, तू ही पड़ेगा गल्या। तो कुआं में हम भी गिर जावां और के करां। मुझे एक बात समझ में नहीं आती, आप मेरी जींस को लेके हंगामा क्यों कर रहे हो? भाई, आपके पैसों की आ रही हो तो भी आप बोलते अच्छे लगो। क्यों भाई, इसका हक कोनी बोलण का? वाइफ हूँ मैं उसकी, पूरा हक है मेरा। भाई विष्णु, इस बोड़िया ने चुप कर दे भाई, ये तेरी वाइफ सै के पाइप सै? भाई, इसका बोलण का तो हक सै ही। ये भाइयां के बीच में बोले के? तो या घर में कोनी के? हाँ भाई, या भाभी कोनी बोलती। अरे या इतनी बोलण लग रही। इनके बस के कुछ बोलना, अनपढ़ है अनपढ़। यार, मैंने तुम्हें बता दिया है, आज क्लियर कट कर लो, वरना मैं नहीं रहती यहाँ पर। क्लियर कट के करना है? के कहे, अनपढ़ है या? हैं? अनपढ़ तो सही है, यो घर डाट दिया इसने, अनपढ़ है, थम पाल दिए, अनपढ़ है। एक एक चीज का इसने ना हिसाब कोनी देख्या, खुद के तन पर कपड़े कोनी पहरे इसने, अनपढ़ तो सही। इनको पाल के कोई एहसान नहीं किया इन्होंने, सब पालते अपने बच्चों को, और पूरी प्रॉपर्टी पे मालकिन बनी हुई है ये। मैंने तुम्हें बता दिया है, आज क्लियर कट कर लो, वरना मैं नहीं रुकूंगी यहाँ पर। नू क्यों बोला है मोनिका? दोनों भाई बात करने लग रहे हैं, बीच में क्यों बोलो हो? तुम तो चुप ही रहो, ये सब तुम्हारी वजह से हो रहा है ज्यादा। तू चुप रह। हाँ, के क्लियर कट करेगा भाई, कर। कट की या बात है भाई, हमने आड़े रहना कोनी, हम ही जावां यो ढूंढ छोड़ के। तो ये तो मैं तेरे तै पहले कही थे, जा सकै है। तो नू क्यूकर चला जाऊं, नंगड़ जाऊं? मन्ने मेरा हिस्सा चाहिए। हिस्सा? हिस्सा किस चीज का लेगा तू? अरे भाई, पड़ा दिखे है। मेरी किस चीज का होती? इसा कौन सा? खेत रहे, घर रहा, आधा चाहिए आपां नै। सही कह रहा भाई। इस घर में हिस्सा चाहिए तन्नै? न्यू बांगा मुंह करण तै छोड़ूं कोनी मैं। अरे। कह दी तेरे तै, हिस्सा चाहिए तो हिस्सा चाहिए। तो मैं हिस्सा दूं के? सुने। लेऊंगा, तू कौन सा खेत की मूली है, तू मेरे तै हिस्सा कोन देवे? मैं तो लेऊंगा। देख, मैं तेरे हिस्से मारूंगा। भाई। फालतू नहीं, कंट्रोल में, हाथ मेरे भी है। अरे। राजीनामे से हो जाए तो बहुत अच्छा है, वरना हम कोर्ट का रास्ता भी जानते हैं फिर। याद रहेगी। एक बात बता, तेरे ऊपर कोड बड़ा एहसान कर रखा है इसने, पढ़ा दिया, लिखा दिया, हैं? क्या एहसान कर दिया? ये एहसान रुपये तेरा कोर्स के दे दिए। एक काम तो कर ले भाई, तेरा जो भी बना है ना वो ले ले तू, कोई बात कोनी। लेकिन है ना, वो जो 8 लाख रुपये लिए थे ना मैंने, उसका तो हिसाब किताब करवा दे भाई। कौन से 8 लाख रुपये? तेरे कोर्स खातर लिए थे। फिर? वो खाए पिए याद कोनी अगला का। अच्छा, मैं ही थाने 8 लाख रुपये दे दूंगा। खेत रहे, पूरी उम्र तन्नै बोए हैं, खाया है, मैं ठेके नै दूंगा ने, किमे तो मेरे धोरै रुपया मारे। भूंडा मुंह करण तै मैं इसा कोन छोड़ूं के न्यू करे है। कह दी। लोग के कहेंगे? लोग किम्मे कहो, किम्मे ना कहो, मन्नै लोगां तै किम्मे लेणा देणा कोनी। मन्नै अपणा आप तै मतलब है। शर्म होंदी, तन्नै बोलना कोनी रे भाई। अरे लोगां की कड़ै शर्म मानना था यो। भाई, थोड़ी बहुत समझाओ इसनै, थम पढ़े लिखे बताओ ना अपणा आपनै, थोड़ी समझाओ इसनै। घर की इज्जत न्यू कहा करै, बंधी बुहारी हो ना, अच्छी हो है, सींक सींक खिंड जा, नुकसान होया करै। या तो खिंड गई, कह दी ना, वा कह दी। लक्ष्मण की लकीर है एक किस्म की, जो आपां नै बात कह दी। यार, तुम क्यों ज्ञान बांटने में लगे हुए हो? तो ज्ञान बांटण में चल ना। प्रॉपर्टी कागज रखे हुए, साइन करवाओ। हमें हमारा हिस्सा से मतलब है। प्रॉपर्टी साइन क्यों थे भाई? जो भी चीज है वो इन्हें की है, वो खेत पड़े। बस। थारे दोनों भाई खेत सैं भाई। ठीक है संदीप। हाँ भाई। ठीक सै भाई, थम करो तैयारी थारी। हाँ। ले लो थारी। तैयारी न के, बैग ठाणा, हमने जाणा है, तैयारी की होती हाँ, तो बस ले ली तेरे। संदीप। हाँ भाई। चल मोनिका। भाई, तू भी तेरे गाबे घाल ले और तू भी जा इनके गेल्यां। भाई, नमक हराम ना करे, मैं तेरे पैरां में जगह दे दे मन्नै। पैरां में के है भाई, हैं? या मेरी रीढ़ की हड्डी थी, या टूट गई। टेंशन करोगे ना घणी, तो कती खाट में लग जाओगे। मेरी बात सुन, मन्नै है ना आस्तीन के सांप पाले थे, या बात आज सिद्ध होगी। आस्तीन के सांप पाले थे मन्नै। देख, मैं एक बार टूटना चाहूँ हूँ, बार बार कोन टूटना चाहता। आज तो इसने करया, कल तू मेरे गेल्यां कर दे, मैं मर जाऊंगा रे। मेरे गेल्यां दुखी पाओगा, मेरे पै किमे कोन्या। जे थारा बोझ होना है, तो मैं वह बात है, खा पी के मर जाऊंगा। पर न्यू ना करो। बस। संदीप, न्यू ना करो। बस चुप। ये लीजिए। यो क्या है? प्रॉपर्टी डॉक्यूमेंट्स, साइन कीजिए। कर दीजिए। के है, के है? मेरा तो साइन कर दी इस पे, हमने जमीन के कागजात। जमीन के कागजात? जमीन के कागजात आड़े किस तरह आ गए? वो मन्नै अपना आप तैयार करवा लिए थे, मन्नै बेरा है। भाई, ये सारा काम पहले ही कर रहे थे, ठीक सै, इननै बहाना चाहिए था, वो बहाना काम मिले। भाई, मन्नै बेरा था, घी सीधी में निकले कोनी। आई बात समझ में? और घणा टैं टैं ना करे तू। सोच ले भाई। सोचना क्या है इसमें, टाइम वेस्ट क्यों कर रहे हो हमारा भी? भाई नहीं, आज नहीं तो तड़कै देणा है, कर दे यार, पैंडा छुटेगा अपणा भी। भाई, या दादा लाई जमीन है। भाई, मैं तेरे तै किमे देऊँ साइन करने का? तू प्यार तै कर देगा? ये बता, दादा लाई, कित करने हैं बता? कित करने हैं? सोच ले। इसमें सोचना क्या है? और करने हैं? बस। ले पेन दे। चल। विष्णु। क्या हो गया? भाई, भाई। संदीप, क्या हो गया? भाई, भाई। तुम कहाँ जा रहे हो? भाई। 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 क्या हो गया थारा? अरे क्या कर रहे तुम, छोड़ो। चुप! मन्ने तेरी बहुत सुन ली। हक हक की जगह है, भाई भाई की जगह है। जा सके तू। इतनी हिम्मत, तुमने मुझ पे हाथ उठाया, अब तुम्हारी औकात मैं तुम्हें बताऊंगी। तू जा सके है, तेरे बरगी 100 लुगाई आ जाएंगी, लेकिन भाई नहीं मिला कदे भी। विष्णु, संभाल, तेरे भाई ने क्या हो गया बिना? भाई। भाई। राकेश। सुनोगे? भाई, खड़ा हो। भाई। भाई। खड़े हो, खड़े हो। चल, चल, डॉक्टर के चल। बोड़िया तो न्यू कह दे भीतर चली जाएगी। क्यों भाई, इसका हक कोनी बोलण का? वाइफ हूँ मैं उसकी, पूरा हक है मेरा। तू वाइफ सै, पाइप सै, जो भी है, लेकिन साइड में हो जा। यो हंस लगा संदीप, हंसा था, जो सपने वाला ना। वाइफ और पाइप ना। ये आड़े खड़ी रह एक बार, आड़े खड़ी। मैं न्यू कर दे यो, पाइप कह दे मेरे।